लोहई पीसना मसाला ए राजा जी लोहई पीसना शिवाला ए राजा जी लोहई पीसना मैं सट गइल कहत रहनी है कि धनिया मिर्चा पीसे के बाद इतना ले ली तो कहता रू ना। अरे बुझाता छिलवावे के परिकार है। अरे कोरा में सोत के उलोत के पलोत के आ देले बालो देहिया तोर हो जी अपन दे टूटते नहीं के तो यार दे टूटते चल तो तना मार के दर्द कबार देता की दवाई के काम लग जाता। चल तो टूट गई गाना गाना पर कोरा में सट के उलट के पलट के दिले बाड़ा खटिया तोरी हो ये राजा जी तो हलके हलके जोर दाना ये राजा मशीन पर मशीन पर लोग दे चलो दे पानी लिया पानी देखो से पीछे तो बसावा हमर माई बन के बैठल बिया महका तरे का पीसवले हो चिनारा जाए दो ऊ पीस देलो सामान ना मुई ला डालो तो आवरी हे जाले आपका उधियाही वाला कमावे कराइबू 5 बेर मसाला पिसवा देली तो पानी डाल डाल के पीसो पानी डाल डाल के जाए दे सुन का मसाला न पीसब चलो हमार पीछे अबे चलो माई गोड़ लागत नहीं खुश रह धरे देखो भारी लगता नानी ठीक बिया के हो कर माई गोला तो सास माई कोई आया हो ई जन्म को भइल ए उतरलास तार मांग भरलास रतिया दिनवा सब छत पर देखा था बार बतिया उतर सा लाश शर्म है ये नहीं खे तुम मराई में अब जाता है जा अब जाए के समाज के बोल लजत के बोलू मांग तू हमें टिकलो तो मैं हारू बन गनी का देख माई ओ दिन कहत रहली ना दैवा के लइका लेके हैं कि ये बच्चा हमरो नाती हो तो ओही दिन से ही पगल आइल रहतिया। अच्छा तो के ना चाहे लगे नाती खेलाई हो तो पगलाए के कतही से आओ खाना खा ले ये पागली के संग रह गई हो पागल हो गई हो जा देखा तनी एक महीने में मिल जाए खेलायो के तो पगलैला से घर में खाना बाबा की खैला बिना हम रोवतनी लेके जे बैठनी है ते अपने चाव ले लसिया हमरा के कहते है कि तू देख के पेट भरला कैसन मेहरारू बिया जिए के 10 बरिस 5 बरिस में आदमी मर जाइए ऐसा का हो रहा भैया का हाल बा ठीक बा बड़ा एती घड़ी उदास रहत रहा काहे मलकाई नहीं का नहीं बिया तनी कर्जा महाजन शादी में हो गइल बा टेंशन रहता सब कर टेंशन हो जाला का सुना तनी के तार मेरा खूब सेवा करते अरे फरक सेवा माई के तो बुझाता कि मोटावा आधी मिसत दिन पर दिन कुल तू हूं दूर रह जाता रह काहे ज्यादा काम होता का रात वाला नहीं टेंशन में पैसा कौड़ी के कर्जा महाजन के ऊपर आइला तन अभी दुबारा यहाँ ठीक है बा ठीक बा आ कोनिया ना कि धानवा कटेल का पैसा बाकी रहला अच्छा मिल जाई कोनिया मिल जाई खाता में आवे वाला नरेगा वाला पैसा नरेगा ला तार मर दे धान बेच दला नरेगा ला ताकि उहो अबे बनारसी साहब के देले बानी ठीक बा शाम से दे दी हो मैं तो सूद चल जाए इससे बाद अच्छा दिया जी जानते बड़ा बनारसी साहब पढ़ावेला 5 दिन कही या 15 दिन बिताई का कही कि मैं पैसा लेके अपना बागसा में हुर देले बिया के हुर दे बरे आए तो रोत काहे बड़े के तू आवत रहनी अखिए खोदा गइल हमारा तो बुझाता कोनो दूसर बात बाटे दूसर का
कौनो पढ़ा तानी कि परीक्षा में फेल हो गइल बानी। अच्छा ये बतला कुछ बोले ना ना मोगी मेहरारू बोली तेरे भीतर हुंसे ले ना ना हमारा के मेहरारू बोल दी। का जन कोनो ठीक बा देख माई हम ऊ मर्द ना हई जौन गांव में बाना सा मेहरा आ जो बुलावत अरे माई जाना ती गुस्सा तंती माई भी पड़ जे बता खिया देबा कब पानी फेंके त कब ढेला फेंके त कब आगे फेंके बोलावे के कौन तरीका हटे लागत दूसर के हुई सावत पहले पेट भर लिया तब हमारा भी बेजिया लइका तंती दुगो बात बतिया ले ठीक बा बताओ हमारी के जमान हमरा बने के बा आए आ उ जीप मरते नहीं के सपाट कैसे हम भर्ती हो कब छीना लो पानी फेंको तो वो नहीं किया ओ भी कोई चल जिम कर उठ बैठ जिम पुलिस में भर्ती हो कमरी के जमान पुलिस में भर्ती होके खातिर पढ़े लिखे के पड़ेला सपाट मार हम भर्ती हो जी पढ़ लिख भाई तो हम सपाट मारता तू भर्ती हो कभी मैं काम धंधा छोड़ के मेहरारू के कॉल करे के पड़ता हम सीख जाइबो ई लावा ना रे बैठ के उठ लावा हाँ एक ओहो दो तीन में 5 छो अब ठेवना दुखाए लगा 200 800 300 अभी 11 हो 12 हो ना कहीं तले 300 हो गए या पढ़े के रहे काट रे सपट्टा मारा बाबू कुछ बनल देखल चाहत नहीं तो वो दिन मरचा के खेत में लुकाई तरह चड्डी खोल के ना लुकाए के चाहत रहे माई अरे पढ़ रहे तरह करिया हाँ चड्डी खोल के ऊ के खेत में सुतत रहे जे छुट्टी हो सपना बा हमारी के जमान भरे के देख माई बड़ा हमके दुख बा पानी फेंक के बुलावत रहे ये कहियो बुलावे ले घर में ना तो ये कुल करवावे ले का हाँ तू करे ले कहियो लुगा फिचवाई खाना ही ना हम झोंक के बनाई ना लाज नहीं खेलगत करे में हो आय हई पागल बौरा के सुनत रहा कह पागल बोला नाम तो देलो हमारी के जमान मन तो पहले तोरे की किताब करम देख लिए देख हम जात नहीं काहे एकरा से बियाह कइले बबुआ का खुश अरे हो गइल बियाह तो हो गइल जाए दे हमार पसंद रहे बाकी अब करा रखत से हम थाक गेल भाई कोर्ट में कागज बनवा तनी तलाक वाला ई करी फुसिला के करा ले हम जो जी फुसलाले पूरा गांव फुसलतन बा फुसल बे नहीं कर एगो कागज पर साइन करे के बा के करा पेपर हम कर पढ़ लिखल है देखता हां तो जा न तो जिंदगी भर सपट्टे मार भी जा तनी राम शिष के है ठीक ना चला मार दे जाए दे अंगूठा ही लगावे जाने ले ना हां अबे ना रे 3 दिन के बाद लगवा दे लो भाई हिंदी में तो कलेजा पथली एक तर टिक्का हो जाई चला धन्य बानी हम हाँ, धन तो हर माई बाबू पैदा करे वाला मुखिया सरपंच सब थक जाई कुछ ना करी कुछ ना